कबहू जरूरत से ज्यादा न बोले हर जग नीचपन देखावल ना जाला। कपटी या जल्दबाज दास कम दिमागी के गुप्त कोनो बात के बतावल न जाला। बहुअर के तुलना अंगूर से न करे के शत्रु के अमृत सुंघावल न जाला। प्रणाम कलो चाची के आशीर्वाद दे दी सोहागवती भव। दो चार गो लड़का फैका हो जाए एक के बाद कहाँ रहनी है हम अरे हृदय विशाल कहे प्रदुमन परदेसी से गलत पाठ के हुके पढ़ावल न जाला। तिल भर कमी यदि अपना में होखे तो कबो दूसरा के अंगूरी देखावल न जाला। दुगोला होता लाइन बाई लाइन सीरियल बाई सीरियल से इनकर जवाब दे हम। जब इस सुमिरन गौले हैं तब कुछ कुछ बहुत बदकंत कैले हैं जे पर हम विशेष ध्यान ना देनी है। हमार जब बारी आयल तो हम सिर्फ अपन उठ के गौनी है अपन स्वयं हम प्रशंसा भी ना कैली है। ये बात हम कहनी है कि गौरिया से बेसी जानकार श्रोता सुनवैया लोग होला। सुमिरन में ही हम बात कह दिले रहनी। हम ही कहनी कि हम अपने आप के प्रशंसा नहीं कर सकत ई श्रोता लोग करे। ई बात कहले रहनी है और वह लोग गवाह बनी सच बताए। ई अगला खड़ा होकर बोल रहा है कि प्रदुमन भाई अपने से तू बड़ाई करो तरह ये गाते हैं वो गाते हैं ये करते हैं। अच्छा विचार करी कि हम एको हाली कहनी है कि हम ऐसे गाते हैं वैसे गाते हैं। एको हाली कहनी है एको हाली। लेकिन देखिए काहे खातिर हमरा के इतना बोलले हैं काहे लोग के बुरुबक बनावत रहे का कि प्रदुमन भाई के 2-4-10 गो बोले बोलू त हमार गौनैया जोम जे लड़का स्टाइल लेके उठाता है। 1 मिनट रुको नाचे के जहां बात रहल तो हम अपना दल में नचनी हम अपना गोल में नचनी हम तहारा की ना करनी। लेकिन जब तहार बारी आल तो ओहू में अधिकाई कइला पहले तो अधिकाई क देला कि हमरा के बोल देला जे कि हम तहारा के बोलले ना रही आ दूसरा का अधिकाई कइला कि हमरा दल में आके तू न चला तो गलती हमरा करे के पड़ल है कि हमरो एने से रेल के तहारा के बेलावे के पड़ल चहेट के गलती कहीं नहीं है। जब तू दूसरा के दल में ना आई तो हम तहारा दल में ना जइते दल में ना गई हम अपने दल से ताना रेलान रहनी कि तहार नचनिया माइके के स्टैंड पर। तीसरा मुद्दा पाई का कबो अपना चलती में गलती इंसान के ना करे ना तहार गीत संगीत चलत रहो घरी हम बैठ रहनी तो तहरा बुझाइल कि हमरा हाथ में अब राते भर माइक रह जाई गारी भाई ओने माइकवा ना जाई का तहरा जवन बुझाइल तवन तू बोलल चाची एगो वस्त्र लेके अइली है तहरा नचनिया के दे देली है सुमिरन होत रहता हमरा बेर ना देली है कम समय में हम अपन गीत संगीत गा के तहरा के देले रहनी है। ओ नचनिया के जब मिलल त तू कहत कि एगो फाटलो लुगा चाहे ब्लाउज मिलल है हम सोचनी है कहनी ओ घरी यहां से बैठले कहनी कि रे तू बोला तारी सका शायद फेरू होना चाहिए एकरा मिल तब तो तोर मुंह कहां के रह जाई रे आ उहे बातवा सेम भइल बन गले मुंह आ उहे बातवा सेम भइल। अब बताओ आहो आहो ए खाले गिरगिटा ही के हुआती उहे बातवा भइल जौन हम कहनी है। आखिर तू ना कहले रहता कि हमार नचनिया होइसन हमार नचनिया होइसन तो बस तो चाची एकरो के आके देली हनु तो एकरो त इज्जतवा रह गइल लेकिन एकर इज्जतवा रह गइल लेकिन तहार इज्जतवा माटी में मिल गइल। तू ब्यास हो कि कंगारू हो हमरा बुझाते नहीं ब्यास के लक्षण तो एगो नहीं खाता हमरा में मोटका कहता
है मोटका कहता मुजफ्फरपुर के टीम हो और मलाह के लइके जौन कहतन लावड़ा छौड़ा से साकार लेनी रुआ हवे वो कहता कि यही से हम मना करी लेकिन लावड़ा छौड़ा ब्याह से मत गए ना विचार करी इतना माता बहिना लोग बैठल बाड़ी इतना बुजुर्ग लोग बैठल बाड़न कहां तक ले बात अच्छा लागत लावड़ा छौड़ा कितना बाउल एक मिनट सब कोई विचार करी कि लावड़ा छौड़ा कहां तक अच्छा लागत अरे मत करो जय दी जातियों पर तोरा लाज लागल है अंडा कानून तू यही से नु बोलला हो कि दूसरा के गांव में गावत हड़ो दूसरा के दूरा दरवाजा पर गावत हड़ो लावड़ा छौड़ा ला बात अगर जो इहे गनई तार दुआर पर होत रही तहार माई बहिन लोग बैठल रही त लावड़ा छौड़ा बोलतो सतर बुझातर के भरुआ जा सतर का हम कहे महाराज कहां से कहां गीत संगीत ऐसन होखे कि समाज पर कुछ प्रभाव पड़े के चाहिए समाज पर प्रभाव पड़ेला का गोल हो जोल हो खाली तू हमरा के बोलत आड़ो गीत गावत तारो कि पूरे वीडियो रिकॉर्डिंग होता सबके तो सबको ही जानता हम में तुम में खड़क हम में घट घट व्यापे राम हर जगह राम के बास बा।